मुंहिंजो नालो सिमरन लावरी आहे। मुंहिंजो स्कूल जो नालो झूलेलाल ट्रस्ट स्कूल आहे। मां 3 दर्जे में पढ़ंदी आहियां। अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदीमांव हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकर नंढो छोकर नंढो छोकर नंढो छोकर नंढो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 हथ संदसि में छटी प्यारी सिर ते टोपी कारी कारी सिर ते टोपी कारी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो उते ॾिठाई वागू हिकिड़ो अरे वागू उते ॾिठाई वागू हिकिड़ो संदसि पुठियां थी आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु छोकर डोरियो जो ते वागूअ खेसि निहोरियो तैकीअ में उथ आयो नींगर शींहं ॾिठाई साम्हूं कीअर तैकीअ में उथ आयो नींगर शींहं ॾिठाई साम्हूं कीअर शींहं मथसि आयो टपड़ई पर छोकर चालाकी कई हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां कयाई ओट छटीअ जी हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां कयाई ओट छटीअ जी शींहं छटी जे मथां टपी पियो वञी वागूअ जे वात में सो पियो शींहं फटियो ऐं वागू जख्मी बॾण लॻो ऐं छोकर जल्दी छॾे छटी ऐं टोपी आयो अरे मुंहिंजी छटी मुंहिंजी टोपी छॾे छटी ऐं टोपी आयो की नज़रो न वक़्तु विञायो घर ॾे डोरियो तकिड़ो छोकर नंढो छोकर